दोस्तो ही रस्तो तो तव्हां सुञातो हूंदो त ही रस्तो वञे थो सेवन शरीफ़ ॾे। ऐं दोस्तो अॼु असां सां गॾु हूंदो असलम भुट्टो जेको तव्हांखे ज़ारत कराईंदो सेवन शरीफ़ जी कलंदर शहबाज़ जी। ऐं उतां जी ईअं सम्झो त हिकिड़ी नंढड़ी जस्ट लाइक हिकिड़ी डॉक्यूमेंट्री आहे, ज़रूरु ॾिसजो ऐं लाइक ज़रूरु कजो। दोस्तो मां हींअर सेवण वञी रहियो आहियां ऐं हीअ जेको वीडियो तव्हांजे लाइ असां भरियूं पिया हे तव्हांजे पंहिंजे नट बोल्ड चैनल जे लाइ आहे, जेको इमरान चांडियो जो पंहिंजो चैनल आहे ऐं तव्हां हुनखे हमेशह ॾिसंदा आहियो ऐं पज़ीराई ॾींदा आहियो। बाक़ी मज़ार ते वञी पोइ इनशा तव्हांखे दीदार कराइबो। महिरबानी। हीअ हाणे असां सेवण शरीफ़ जे अंदरि शहर में पुॼी विया आहियूं ऐं हाणे सफ़ा मज़ार जे वेझो आहियूं। हीअ तव्हां मंज़र ॾिसी सघो था त हीअ सेवण शरीफ़ जो उहो रोड आहे जेको मज़ार ॾांहुं वञे पियो। हीअ असां पंहिंजी गाॾी पार्क कई आहे, हीअ ॾिसो हिते गाॾी पार्क कई आहे ऐं हीअ असां हाणे मज़ार जे पासे ॾे वेंदासीं। हीअ ॾिसो था, हीअ ॾिसो अब ये ड्राई फ्रूट कहिड़े हिसाब में थो ॾे? मुख़्तलिफ़ रेट आहिनि, मुख़्तलिफ़ रेट आहिनि न। पोइ हे जेके माण्हू ईंदा आहिनि उन्हनि खे सस्तो ॾींदो आहे, महांगो ॾींदो आहे? हर को पंहिंजे हाल आधार वठंदो आहे। माशाअल्लाह माशाअल्लाह। हीअ ॾिसो था अब हीअ छा आहे? हीअ छा पियो ठाहे? साईं इहो खोपरो आहे, खोपरो आहे। अच्छा हीअ खोपरो आहे। वाह हीअ ॾिसो कीअं ठाहे हीअ खोपरो। हीअ ॾिसो था हीअ उहे सूखड़ियूं आहिनि जेके ज़ाइरीन ईंदा आहिनि ऐं हितां खणी वेंदा आहिनि। ऐं हीअ ज़बरदस्त हे ड्राई फ्रूट्स तव्हां ॾिसो था, ड्राई फ्रूट्स आहे, ज़बरदस्त हे ड्राई फ्रूट आहे। हीअ दरवाज़ो खुलियो आहे ऐं असां हाणे हिन मां हे ॿाहिरि आयासीं। हीअ स्पेशल दरवाज़ो आहे जेको ख़ासि माण्हुनि जे लाइ। हीअ मज़ार जे अंदरि असां अची विया आहियूं। हीअ ॾिसो हीअ मज़ार जो ॿाहिरियों हिसो आहे। दोस्तो हीअ मज़ार ॾे अचण जे लाइ हीअ आम रस्तो आहे। लाल साईं शहबाज़ कलंदर जे मज़ार जे अहाते में ही बेशुमार दुकानूं, जंहिंमें ही हिकु ख़ूबसूरत हैंडीक्राफ्ट जी दुकानु आहे। हीअ तव्हां ॾिसो हीअ बेशुमार ज़बरदस्त हिते लॻल आहिनि। ऐं हीअ ॾिसो हीअ अबा दोस्त हे तूं छा पियो हणे हिते? ही परसूं आया आहिनि हथ जूं ठहियल। हीअ हथ जी परसूं आहिनि। हे ॾिसो था हे पर्सिस आहिनि जेके विकिरे जे लाइ रखियूं वयूं आहिनि ऐं शानदार ज़बरदस्त। हे ॾिसो हे कल्चरल ड्रेसिस ऐं कलरफुल ड्रेसिस। केतिरे अरसे खां साईं जी ख़िदमत में आहे? सरवा साईं 24 साल थी विया आहिनि बादशाह। 24 सालनि मां तूं साईं जी ख़िदमत में आहे ऐं साईं जी दुआउनि में शामिल आहे ऐं अलाह साईं तुंहिंजी दुआऊं बि पूरी कंदो। मुर्शिद कंदो आहे, असां ज़रियो मुर्शिद आहे। बेशक बिठा ड्यूटी वारा आहियूं। बेशक मुर्शिद लाल दिल ते जेके पंधि अचनि था, मुर्शिद साईं जे हक़ में असांजे लाइ बि दुआ घुरिजे। दुआ घुरांदासीं हर टाइम। असांजो चैनल आहे नट बोल्ड, उन जे लाइ बि दुआ जी जी बिल्कुलु साईं। नट बोल्ड जा दोस्तो ही गोल्डन गेट आहे साईं लाल शहबाज़ कलंदर जो, जेको वॾो मशहूरु गेट आहे। तव्हां अक्सर डॉक्यूमेंट्रीज़ में, फिल्मुनि में, ड्रामनि में ही ॾिठो हूंदो। ऐं ही तव्हां ॾिसो था ऐं ही साईं जो ख़ासि मुरीदनि मां आहे। ऐं भाई ही जेको दरवाज़ो आहे तव्हांजी इन सां केतिरी अक़ीदत आहे? हिन सां असांजी वॾी अक़ीदत आहे बादशाह कलंदर जी निस्बत। दोस्तो असलम भुट्टो हिते अंदरि इन लाइ न ॻाल्हाए सघियो, शायदि आवाज़ु वधीक हो, पर ही मां तव्हांखे ॿुधाईंदो लाइ त ज़ियारत जो अंदरियों हिसो आहे। ऐं दोस्तो हिते अचण खां पोइ मतिलबु केरु बि हुजे मानी अलाह साईं हुनखे ॾींदो आहे। मतिलबु मानी जो त अलाह साईं वाइदो कयो आहे, पर हिते नंगर न्याज़ एतिरा हलंदा आहिनि जो को बि बुखियो हिते न रहंदो आहे। हिते सुम्हण जे लाइ बि कंहिं न कंहिं कुंड पासे में जॻह मिली वेंदी आहे त मानी टिकी मिली वेंदी आहे। दोस्तो हिकिड़ी ॻाल्हि तव्हांखे ॿुधाईंदो हलां त हीअ सिर्फ़ु सिंध जा न आहिनि, मां सम्झां थो त सिंध खां वधीक पंजाब जा माण्हू ईंदा आहिनि हिते। ऐं तव्हां मेले में ॾिठा हूंदा हिननि मस्तु मलंगनि खे दुनिया सां को वास्तो कोन्हे। हे पंहिंजी बसि दुनिया में गुम आहिनि, बसि हिते हूंदा आहिनि ऐं बसि दीदार कंदा रहंदा आहिनि।
दोस्तों असां मज़ार शरीफ़ जे उन जाइ ते आहियूं जिते धमाल लॻंदी आहे ऐं वॾी धमाल लॻंदी आहे। हिते सभिनी तादाद में माण्हू वेठा हूंदा आहिनि ऐं मुंहिंजा नटबोल जा दोस्तो जॾहिं बि तव्हां सिवण शरीफ़ अचो त हिन धमाल में ज़रूरु शरीक थिजो। धमाल खां पोइ दुआ, दुआ खां पोइ धमाल ऐं तव्हांजी हर दुआ पूरी थींदी। आमीन। ये वेझो खां तव्हांखे ॾेखारियो त हीअ अलम शरीफ़ आहे जेको दरिया मां लुड़ी आयो हुयो ऐं पोइ इहो हिते नसब कयो वियो आहे सिवण शरीफ़ में लाल शहबाज़ कलंदर जे मज़ार में। ॾिसो था हीअ ज़ाइरीन ईंदा आहिनि त पहिरियों बेल वॼाईंदा आहिनि त जीअं शैतान जो काज़ो भॼी वञे। हीअ उहो एरिया आहे जिते रोज़ राति जो धमाल लॻंदी आहे ऐं सभिनी तादाद में हिते ज़ाइरीन उन धमाल खे ॾिसंदा आहिनि ऐं दुआ घुरंदा आहिनि। हे साईं लाल शहबाज़ जो जेको वज़ीर हुयो हीअ उन जी मज़ार आहे। दोस्तो कुझु माण्हुनि खे मां ॾिठो आहे त हिन मां आङुरियूं ॿोड़े पंहिंजे मथे ते बीहंदा आहिनि ऐं कुझु वरी घरों पंहिंजे तेल खणी ईंदा आहिनि, इन्हनि ॾींहंनि में अंदरि विझंदा आहिनि ऐं उन्हनि खे वरी माना ॿारींदा आहिनि। ऐं कुझु न्याणियूं, कुझु ॿाहिरि असांजा असरात जा वतल हूंदा आहिनि, उहे बि हिते ईंदा आहिनि। अल्लाह तू ही तो, मौला तू ही तो, वतन तू ही तो, अल्लाह तू ही तो, मालिक तू ही तो। दोस्तों ही मां मज़ार जे बिल्कुलु साम्हूं बीठो आहियां। साईं जी मज़ार मुंहिंजे भरिसां ई आहे ऐं मां तव्हांजे लाइ बि दुआ घुरी आहे, नटबोल जे सभिनी दोस्तनि जे लाइ दुआ घुरी आहे। अलाह साईं तव्हां सभिनी जी मुरादूं पूरी कंदो। आमीन। दोस्तो अल्लाह पाक पंहिंजे प्यारनि जे सदिके असां सभिनी जूं नेक तमन्नाऊं पूरियूं करे ऐं असांजा सभु गुनाह बख़्श फरमाए। आमीन सुम्मा आमीन। नंढड़ो ॿार ॾिसो, ही ॾिसो, ही गुल खणे थो, ही ॾिसो ही नंढड़ी ॿारड़ी दुआ गुआ केॾी प्यारी, माशा अल्लाह सुभान अल्लाह। ही साईं कलंदर शहबाज़ जो पहिरांदी वारो हिसो। ही ॾिसो अस्सलाम वालेकुम यानी मदद। ही ॾिसो ही हमरा ही चादर रखी वेठो आहे। ही साईं जो असांजे खॿे पासे वारो जेको हिसो आहे ही उन जो मंज़र आहे। पहिरांदी वारो हिसो ही ॾिसो था त ही असां हुन ते चादर विछायूं था। मज़ार आहे ही दुकानूं आहिनि हिते गाना वाना पिया आहिनि। ही कलंदर वारी जी मज़ार ते ही गाना वाना वठंदा आहिनि ऐं उन खां पोइ ही गाना माण्हू पंहिंजे प्यारनि जे लाइ खणी वेंदा आहिनि। ही ॾिसो था ही हिते लंगर हूंदो आहे ऐं ही लंगर ठहे पियो जेके ज़ाइरीन ईंदा आहिनि ज़ियारत लाइ, उन्हनि खे लंगर खाराईंदा आहिनि। ॾिसो था ही उन्हनि जे लाइ लंगर आहे। हे रोड जे पासे में ॾिसो दुकानूं आहिनि नंढड़ियूं नंढड़ियूं, हे ट्रेडिशनल शयूं पियूं आहिनि हिते ऐं हे माण्हू ईंदा आहिनि ज़ियारत ते हितां ख़रीदारी कंदा आहिनि। हे तव्हां ॾिसी सघो था त हे बाक़ाइदे हिते दुकानूं आहिनि, हर शइ आहे। अस्सलाम वालेकुम दोस्तो तव्हां वीडियो ॾिठी हूंदी। असलम भुट्टे तमामु बहितरीन हिकिड़ी नंढड़ी डॉक्यूमेंट्री ठही आहे सिवण शरीफ़ ते। मतिलबु सिधो सिधो चइजे त सभिनी खे हिकिड़ी ज़ियारत कराई आहे ऐं उते उन रोज़े ते बीही ऐं सभिनी व्यूअर्स जे लाइ दुआ घुरी आहे। जंहिं बि हिन वीडियो खे ॾिठी आहे उन जे लाइ हुन दुआ घुरी आहे। मूंखे तमामु घणो मज़ो आयो ॾिसी ऐं माना मां इहे सभु शयूं तक़रीबन साल पहिरियों ॾिठियूं, वरी हींअर सम्झो हिकिड़े क़िस्म जो लाइव ॾिठियूं ऐं अलाह साईं तव्हांखे बि इहे नसीब कयूं आहिनि ऐं अलाह साईं लाइव उते वञी असांखे इहो नसीब करे। बहरहाल दोस्तो जेकॾहिं वीडियो पसंदि आई हुजे त लाइक कजो, शेयर कजो, सब्सक्राइब ज़रूरु कजो ऐं पंहिंजे भाउ इमरान चांडे जे लाइ दुआ घुरिजो, असलम भुट्टे साहिब लाइ दुआ घुरिजो ऐं उनजी फैमिली उतां थी आई आहे। अलाह करे उन्हनि जेके उते दुआऊं घुरियूं उन्हनि जूं सभु उमेदियूं
पूरियूं अथनि आमीन ऐं सुभाणे वरी इंशाल्लाह असां नओं व्लॉग ठाहींदासीं तेसि ताईं तव्हां पंहिंजे भाउ खे ॾिजो इजाज़त अल्लाह हाफ़िज़ मिठू मिठू हलंदे सेवण हलंदे हाँ हलंदे हलो ठीकु आहे वाह मिठू खे बि सेवण वठी हलंदासीं लाइव ओके चो ओके ओके चईंदा Was it the voice? Was it the fire burning in me? All of the noise turned into choirs of harmony. Left me